क्योंकि ये फिल्म वाकई में बहुत ही संदेशप्रद हावे। तो आकाश जी, आप ले जानना चाहबो कि आप मन ये फिल्म में आपके का रोल रहिस हे? अब रोल के बारे में बताना तो, मतलब, बताऊँ तो 18 मिनट के लगभग हमन, 18-19 मिनट के हमन फिल्म बनाए रहेन। अभी वो एडिटिंग के बाद लगभग 15 मिनट के आसपास ना। तो रोल जो कैरेक्टर रहिस हे, मैं बहुत ज़्यादा डिस्क्रिप्शन एकरे सेती नहीं दूँ, काबर के हमन ला यूट्यूब में भी रिलीज करना है, ताकि आप मन पूरा फिल्म ला देख सको, है ना। आधा अधूरा जानकारी हानिकारक हो जाथे नहीं तो। हाँ। तो जो कैरेक्टर है, बहुत नॉर्मल कैरेक्टर है, एक आम आदमी के कैरेक्टर है। ओखर परिवार के साथ का घटथे, तब वो कैसे डिफेंस करथे, का होथे, ओखर ऊपर ये कहानी है। बेसिकली तीन मेजर कैरेक्टर है और वो तीन मेजर कैरेक्टर के बीच में कुछ ऐसे घटना होवत हे, ओकर ऊपर ये कहानी पूरा चलत हे। तो बाकी फेस्टिवल में तो बहुत अच्छा हमर शॉर्ट फिल्म जो है वो रन करत हे, रिकॉग्नाइजेशन भी मिलत हे। बाकी अब रिलीज हो जाही तो आप मन बताहू कि कैसे लगत हे।